भोजपुरिया जहान हमन के तिवारी वालों के स्वागत कर रहल बानी पीएफसी न्यूज में। पावर स्टार पवन सिंह गाना फिल्म के धमाल तो मचावते बारे भैया, लेकिन अब वेब सीरीज में पावर स्टार पवन सिंह आप लोग के जलवा देखे के मिली। मिर्जापुर तो आप लोग देखले बानी जब वेब सीरीज जो कि पूर्वांचल के स्टोरी पर आधारित रहे, तो पूर्वांचल के शेर पावर स्टार पवन सिंह एगो वेब सीरीज लेके आ रहल बारे, जो वेब सीरीज के नाम बा परपंच। जी हाँ, परपंच वेब सीरीज के नाम बा और ये वेब सीरीज के डायरेक्टर बारे, डायरेक्शन करियन राजनीश मिश्रा जी, राकेश त्रिपाठी जो कि लिखले बड़े और अभय सिन्हा के प्रोडक्शन में वेब सीरीज के बनावल जा रहा बा। और स्टार कास्ट के बात की जाओ तो अभी पावर स्टार पवन सिंह के नाम जो कि सामने आई बा। कई गो स्टार कास्ट आप लोग में देखे के मिली है, लेकिन अभी पवन सिंह के नाम सामने आ गई बा। चौपाल जो कि आप लोग ओटीटी प्लेटफॉर्म जिसे अमेज़न जानते बन जा, हर कई को ओटीटी प्लेटफॉर्म बा, वही तरीके को चौपाल भी बा। चौपाल पर आप लोग देखे के मिली। तो फिलहाल में ये वेब सीरीज के फर्स्ट लुक जारी हो गई बा। बहुत जल्द शूटिंग स्टार्ट कर जाई और शूटिंग के भी जैसे ही डेट सामने आप लोग हम बताएं, तो फिलहाल में आप लोग कमेंट बॉक्स में तो सबसे पहले पवन सिंह के बधाई दी जा कि वो नया शुरुआत होकर जा रहा है भोजपुरी इंडस्ट्री में। पावर स्टार पवन सिंह जो कि वेब सीरीज बनावे जा रहा है, तो कमेंट बॉक्स में आप लोग पवन सिंह के बधाई दी जा और साथ ही साथ आप लोग के पोस्टर कैसा लगल अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और यही तरह भोजपुरी के न्यूज जाने खातिर अपन चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। मिलता है अगला वीडियो में नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।